संगवारी हो, आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। और संगवारी हो, अमलेश नागेश के जो फिल्म है, वो 5 मई के आथे, का कहते? ले शुरू होगे मया के कहानी 5 मई के आथे। आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हावे कि हमर फिल्म ले शुरू होगे मया के कहानी ला आशीर्वाद, मया, दुलार दू और 5 तारीख के जाके पूरा हाउसफुल करू। सबसे पहले आप सबो झन ला नमस्कार और सबो के लिए धन्यवाद। संगवारी हो, मैं बताना चाहूँ, ले शुरू होगे मया के कहानी। पहली बार मोर पास आ रहिस हे, सर बोले रहिस कि स्टोरी आप ला देख के लिखत हूँ करके, तो मैं तो थोड़ा घबरात में पहले से बोलत हूँ कि पता नहीं कर पाऊँ कि नहीं कर पाऊँ। काबर हमन मोबाइल एक्टर हन, मोबाइल लेकर के जेकर पाए तेकर चालू हो जाते हैं। और फिल्म में बड़े कैमरा फेस करना और बड़े बड़े कलाकार यहाँ हमर छत्तीसगढ़ के, जेमन ला नान लेके देखा था। और सबसे बड़ी बात होती है कि छत्तीसगढ़ के महान डायरेक्टर सतीश सर जी, जेकर फिल्म में बचपन से देखा था, ओकर फिल्म में काम करना, या फिर एकदम मंजे हुए खिलाड़ी मन कर सकते, ऐसे रहिस हे मोर धारणा। बट वहाँ जाए तो सब चीज़ पलट गए। जो संसाधन में मैं करत रहूँ, सबसे बड़े संसाधन में मैं काम करूँगा।